मिथुन के कॉमेडी है, तेरे नाम का कुत्ता पालूं साले। का जय जोहार संगवारी हो, सरई फिल्म के हीरोइन है अनिता बरेठ जी है। हमन अभी फिल्म के रिव्यू ले हन, काफी अच्छा सुपरहिट जाही बोलत हे दर्शक मन ह। बहुत अच्छा लगत हे सुन के, बहुत ही ज्यादा खुशी होत हे, क्योंकि मैं रात भर सोए नहीं हूँ और अभी मोर आँख से आंसू निकल जा रही थी, काबर कि खुशी के आंसू हे। त आप मन के रिव्यू से ही हमन के आगे इंडस्ट्री में हमन के कदम बढ़ी और ये हमन के शुरुआत है। त आप मन झरा झरा आओ, मया दुलार दो, आप मन के आशीर्वाद के बहुत जरूरत है। गाना मन ला भी काफी पसंद करत हे दर्शक। हाँ, हाँ, वो आप मन के मया दुलार है जो हमला पसंद करत हे। पहली बार ऐसे ये कहानी देखे मिलत, बिल्कुल नया कहानी, लव स्टोरी के साथ सस्पेंस और संदेशजनक फिल्म। कॉमेडी भी है, एकदम अलग है, मतलब बहुत ही अलग मूवी मा आप मन ला देखे मिलही। हमेशा से एक ही टाइप के पैटर्न देखत रहे हो, त आज आप मन ला नया देखे मिलही, कुछ नया देखे मिलही, त आप मन झरा झरा अपन मया दुलार दो। अउ आपके कोई नया आने वाला फिल्म? सिंदूर आही एकर बाद, लेकिन अभी तो सरई है, सरई ला भरपूर प्यार देवा, अउ इतने बस। अउ कुछ दर्शक मन ला कुछ कहना चाहो, दर्शक मन से? हाँ, दर्शक मन से यही बोलूँ कि ऑनलाइन, यहाँ बहुत ज़्यादा भीड़ है, तो आप मन आए से पहले आप मन ऑनलाइन बुकिंग स्टार्ट हो गए, तो आप मन ऑनलाइन बुकिंग स्टार्ट कर देवा। बुक माई शो में जाके आप मन ऑनलाइन टिकट कर सकत हो और जल्दी जल्दी आवा, हमला मया दुलार देवा, हमर पूरा the ADM show के टीम ला। बहुत बहुत धन्यवाद। पब्लिक मन पसंद करत हे, ओकर लिए का कहना चाहत हो? जम्मो पब्लिक मन ला, मोर जनता जनार्दन मन ला, सब ला गोड़ छू के प्रणाम हवय। सब इतना अपन मोला पसंद करे हो, मैं बोल नहीं सकत हूँ इतना, मैं का बोला समझ में नहीं आते मोला। खुशी ज्यादा हो। बहुत अच्छा लगा। बहुत बहुत धन्यवाद सर। आपके काफी वर्षों से, मतलब कई सालों से आपके एक सपना रही थी फिल्म बने, आज वो फिल्म बन के सफल होके आज इतने बड़े, हर सिनेमा घर में लगे, छत्तीसगढ़ में उभर पा रहे हो, का कहना है? मैं जैसे कहा कि अभी मैं थोड़ा कन एक्साइटेड हूँ, बहुत ज़्यादा बात नहीं कर सकत हूँ, लेकिन मैं ये कहना चाहता हूँ कि बहुत दिन के सपना रहिस हे एक अलग चीज़ देहे के, वो चीज़ मैं दिए, लेकिन ओकर से ज़्यादा महत्वपूर्ण ये रहिस हे कि जनता मोला कैसे लेथे, और जनता मन के प्यार ला देख के लगत हे कि इतना जो मेहनत कर रहे हैं वो सफल होइस हे। अरे मामा। मामा भांजा के मिलन होत हे संगवारी हो, देख सकत हो, आनंद दास सर हे, मामा आहे, मिलन होवत हे, भांचा ला बधाई देवत हे, पिक्चर बहुत बढ़िया बना हे, ऐसे करके देख सकत हो संगवारी हो आप। एकदम बेहतरीन है, बहुत सुघर फिल्म है, फैमिली देखे लायक फिल्म है, यानी आप मन ला बोर नहीं लगही ऐसे फिल्म है। तो संगवारी हो, पूरा फैमिली सहित जाओ, देखो, भरपूर आनंद लेवो। गाना वाना मन भी काफी एकदम बेहतरीन गाना है, मैं तोला नहीं छोड़ूं, वो किरिया खवा ले, तोला नहीं छोड़ूं। मिथुन के कॉमेडी। मिथुन के कॉमेडी है, तेरे नाम का कुत्ता पालूं साले। संदेश भी है। बहुत बेहतरीन संदेश दिए, बहुत अच्छा अच्छा डायलॉग मारे हैं मिथुन भाई हमार।